गुरुर् साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, शुभकार्येषु सर्वदा। नमो सेवाभाया, नमो जेताभाया, नमो रामराया, तपसी रामा। से भगवानेन नमन करन आता आये जको नायक कारभारी समधी सगा से हसाबी नसाबी आपण शेरोज आजेर कार्यक्रमेर आयोजक वधू सामुती तमार हार्दिक हार्दिक स्वागत। आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। याडी बापा हो, कार्यक्रमेन पेलो एक सुंदर असो गायक, वो गायकेर नाम आचो गायक छ छोरा, वय खूप नानक्या छ, कुलोसो छ छोरा, पण आवाज घणो आचो छ, मनही सामळे छ। जना mail the camera उठी। आजेर कार्यक्रमे सारू आपण साक्षीदार छा, उन्हाळो दन छ, सध्या इलेक्शनेरो पिरियड छ, हाणे हाणे लोक आरे छ। ई हॉल भरायला काही वेळ लागेवाळो कोनी। पण आपण जतरा छा वतरा कार्यक्रम सुरुवात करा। कार्यक्रम आपणो शेर मनोरंजनेरो छ। एमा दूर दूरेती कलाकार आवेले छ। नृत्यांगना छ, गायक छ, गायिका छ, महाराज छ, भजनी मंडळ, अच्छे अच्छे कलाकार आता आवेले छ। गोर बंजारा संगीत कला संघे सारू। तो मंडळी, कार्यक्रम सुरुवात करा। आपणो आजेर ये कार्यक्रमेन कव्हरेज कररे छ लाइव्ह टीव्ही बंजारा, सेवा टीव्ही बंजारा। हो, आजेर कार्यक्रमेन आपणे पूरे भारतेम जत जत बंजारा छ वत वत आपण सेन देखरे छ। एक चालू कार्यक्रम देखरे छ। हा, latest Banjara YouTube channel ई गायक होतच काय? हा, हा। ओंदूर सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत। बापू, अजून तू गाणं बोल मस्त। वेळ कोनी करा आवत। पण बादेमा वेळ कोनी मिळत ना, आता लोक गायक कलाकार आ जाय। तो मंडळी, जास्त वेळ न लेता आपण कार्यक्रम सुरुवात करायचा। मग आजेर कार्यक्रमेर आयोजक नृसिंह भिया, अशोक भिया विनंती करू छु, कृपया मारताणू कुणसो कलाकार छ ओर नाम केणो, जेणेकरून मग ओर अनाउन्समेंट करू। आणि ऑपरेटर साहब, आपके लिए खास धन्यवाद। क्या बात है, थोड़ा मेरा आवाज बढ़ जाए तो बड़ा अच्छा हो जाए। नहीं, नहीं, वहाँ नहीं, यहाँ से बढ़ा देंगे तो अच्छा होगा। हा, पडदा आजूबाजू जे उभे छ आपण कोई।